सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। उड़ीसा, पंजाब, आंध्र प्रदेश में चार गो सेमी कंडक्टर के संयंत्र के मंजूरी भेटा गयल। तृणमूल कांग्रेस कहलक कि लोकसभा भंग करके मतदाता सुधार देश भर में करावल जाए। 17 अगस्त से राहुल गांधी बिहार में वोट अधिकार यात्रा शुरू करतन। अब डीएम करतन शिक्षक सभे के तबादला। सुप्रीम कोर्ट कहलक कि आधार कार्ड के निर्णायक प्रमाण न बनावल जा सके है। छठ महापर्व के यूनेस्को सूची में शामिल करे के प्रक्रिया शुरू कर देवल गयल है। पूर्व क्रिकेटर सुरेश रैना आज ईडी कार्यालय में होतन हाजिर। राजस्थान के दौसा में भीषण सड़क हादसा में 10 आदमी के है मौत की खबर। औरंगाबाद में राजस्व कर्मचारी टिफिन बॉक्स में ले रहल हल 20,000 रुपया घूस। आवारा कुत्ता के लेके सुप्रीम कोर्ट के फैसला पर दिल्ली में कहूँ विरोध है, तब कहूँ ई बात के स्वागत कैल जा रहा है। जस्टिस वर्मा के खिलाफ महाभियोग प्रक्रिया शुरू कर देवल गेल। अमेरिका के मोटाना हवाई अड्डा पर खाड़ एयरक्राफ्ट से टकरा गए एगो विमान, लग गेलक आग। पाकिस्तानी नेता सिद्धू नदी समझौता के लेके दे रहलन है अनलगर बयान, भारत के गिदड़ धमकी भी दे रहलन है। 5 बच्छर बाद भारत चीन के बीच फिर से शुरू हो सका है विमान सेवा। 8 बच्छर से फरार नक्सली सुरेश के सोनदाहा से पुलिस कैलक गिरफ्तार। बांके बाजार में जादूगर टीम के महिला कर्मी सभे के साथे छेड़छाड़ के आरोप में अध्यक्ष समेत 4 आदमी पर छेड़खानी के आरोप लगल है। मानपुर प्रखंड कार्यालय भी कुछ युवक कैलन गोलीबारी। आओ अब कुछ खेल के समाचार। टी20 में 9 मैच जीते के बाद आखिरकार दक्षिण अफ्रीका से ऑस्ट्रेलिया के हार के मुंह देखे पड़ल है। दक्षिण अफ्रीका के तरफ से डोनाल्ड ब्रेविस 41 गेंदा में ठोक दिलन शतक। आईसीसी के जुलाई महीना में सर्वश्रेष्ठ खिलाड़ी चुनल गलन है भारतीय कप्तान शुभमन गिल। वेस्ट इंडीज क्रिकेट में सुधार लेल लारा और रिचर्डसन के कर रहलन है दोनों कोई मंथन। चल चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।